Bismillah ar-Rahman ar-Rahim. In the name of Allah, the most beneficent, the most merciful. This is class 7th. In the previous class, we had discussed the story of invitation. Okay? And today, we will also continue this lesson. But before this, I want to remind the previous lecture. जो प्रीवियस लेक्चर था वो द स्टोरी ऑफ इनविटेशन जो कि इस यूनिट का टाइटल है, इसके बारे में हम पिछले क्लासेस में हमने पढ़ा था कि दो दोस्त होते हैं, एक है बर्ता एंड द सेकंड वन इज़ ग्रेस। वो एक दूसरे के दोस्त बन जाते हैं, उसका स्टोरी बयान करते हैं कि वो एक दूसरे के दोस्त कैसे बन गए, फिर उसका जो सिचुएशन है वो बताती है। ओके कि वो इसमें जो वन है वो बहुत ज़्यादा खूबसूरत है, दूसरा जो है वो खूबसूरत इतना नहीं है, और दूसरा है कि एक जो है वो क्वाइट गर्ल है, इसमें जो ग्रेस है वो क्वाइट है, मतलब खामोश लड़की है, ज़्यादा पॉपुलर नहीं है। और ये जो है ये स्टोरी है। आज हम जो लेसन पढ़ने जा रहे हैं वो भी इसका हिस्सा है। बट फर्स्ट ऑफ ऑल वी विल रीड द पैराग्राफ्स and after that we will translate it and we will explain it. Okay, so reading. This is page number 32. Page number 32 पे लिखा है What is your good news, may I ask? Said Grace. You know, I have an aunt, Margaret, commonly called Aunt Meg, out at Riversdale. Don't you? There never was such a dear, sweet, jolly county in the world. I had a letter from her tonight. Listen, I'll read you what she says. I want you to spend. अब ये लेटर में जो लिखा है वो बयान कर रही है. I want you to spend your holidays with me, my dear. Mary Fairweather and Lois Fishy are whatever, and Lily Dennis are coming too. So there is just a room for one more, and that one must yourself. Come to Riversdale when school closes, and I will feed you strawberries and cream and pound cake and donuts and mince and mince pies, okay, and all the delicious indigestible things that schoolgirl loves and careful mother condemn. Mary and Lo and Lil are girls after your own heart. I know, and you shall all do just as you like, and I will have picnic and parties and Mary doing gala. How delightful it must be to have. अब ये लेटर इधर ख़त्म हो गया. ओके, उसने जो लेटर भेजा था वो इधर ख़त्म हो गया. How delightful it must be to have friend like that to love you and plan for you, said Grace wistfully. I'm sure you will have a pleasant occasion, Betty. As for me, I'm into Clarkman's bookstore until school reopened. I saw Mr. Clarkman today, and he agreed to take me. Bertha looked surprised. She had not known what Grace occasion plans were. Okay, so this was reading. Now come to the translation. What is your good news? What's your good news? आपके जो good news है मतलब अच्छा खबर है वो क्या है? May I ask, क्या मैं पूछ सकता हूँ? Said Grace. Grace ने बताया. You know, क्या तुम नहीं जानते? I have an aunt, Margaret commonly called Aunt Meg. मेरा एक आंटी है जिसका नाम है मार्गरेट, और कॉमनली यानी आमतौर पर उसको आंट मैग कहते हैं. अब इसमें जो वर्ड मीनिंग है वो क्या है?
गुड न्यूज़ आप जानते होंगे may, may, may I ask you, may, शायद इसका मीनिंग है इजाज़त के लिए इस्तेमाल होता है। ये इजाज़त लेना, ओके, इसका एक मीनिंग है कि इजाज़त लेना। क्या मैं तुमसे पूछ सकता हूँ? सेड ग्रेस, ग्रेस ने बताया, यू नो आई हैव एन आंट, तुम जानते हो कि मेरे एक आंटी है जिसका नाम है मार्गरेट। उसका नाम क्या है? मार्गरेट। कॉमनली, आम तौर पर, कॉमनली आम तौर पर, COMMONLY, कॉमनली आम तौर पर, कॉमनली मीन आम तौर पर, आम तौर पर कॉल्ड, क्या? कॉमनली कॉल्ड आंट मैग, यानी आम तौर पर उसको आंट मैग कहते हैं। आउट एट रिवर्सडेल, रिवर्सडेल जो है वो एक जगह का नाम है जहाँ ये आंट मैग रहती है। डोंट यू, क्या तुम नहीं जानते? देयर नेवर वाज सच अ डियर, डियर मीन प्यारा, DEAR, डियर मीन प्यारा। डियर मीन प्यारा। स्वीट एंड जॉली, जॉली मीन खुश तबीयत यानी हंसमुख, GOLLY, जॉली मीन हंसमुख। खुश तबीयत, खुश तबा, ओके। स्वीट जॉली आंटी इन द वर्ल्ड, यानी इसके सिवा कोई प्यार करने वाला, खूबसूरत कोई प्यार करने वाला और बहुत ज़्यादा खुशतबा इस दुनिया में कोई भी नहीं है। आई हैड अ लेटर फ्राम हर, मेरे पास उसकी तरफ से एक लेटर है, एक ख़त है। फ्राम हर टू नाइट, जो कि आज रात उसने भेजा है। लिसन, अब गौर से सुने। लिसन मीन गौर से सुनना, लिसन मीन सुनना, ओके। LISTEN, सुनना, ओके। लिसन मीन सुनना। I'll read you, मैं उसे पढ़ाऊंगा। what she says, कि वो क्या कहती है, ओके। नाउ द लेटर इज स्टार्टिंग, अब ये ख़त शुरू होने वाला है। आई वॉन्ट यू टू स्पेंड, स्पेंड मतलब मीन गुजारना, ओके। हॉलीडेज छुट्टियाँ, स्पेंड SPEND, स्पेंड मीन गुजारना, ओके। आई वॉन्ट यू टू स्पेंड योर हॉलीडेज विद मी, मैं ये चाहता हूँ कि तुम अपनी छुट्टियाँ मेरे पास गुजारो। माई डियर, मेरे प्यारे। मेरी फेयर वेदर एंड लाइस फिशी एंड लिली डेनिस आर कमिंग, मेरे प्यारे या मेरी प्यारी, मेरी फेयर वेदर, लाइस फिशी और लिली डेनिस जो है आर कमिंग, वो भी आ रहे हैं। कमिंग टू वो भी मतलब इधर आ रहे हैं। सो देयर इज़ जस्ट अ रूम, बस हमारे पास एक रूम है, एक कमरा है। फॉर वन मोर, यानी एक बंदे के लिए बस हमारे पास एक कमरा रह चुका है। एंड दैट वन मस्ट योरसेल्फ, और ये भी आपके लिए होगा, मतलब आपके लिए ये कमरा है। कम टू रिवर्सडेल को आ जाए। व्हेन स्कूल क्लोज, जब स्कूल बंद हो जाए। एंड आई विल फीड यू, और मैं तुम्हें खिलाऊंगा। फीड मतलब खिलाना। एंड आई विल फीड यू, और मैं तुम्हें खिलाऊंगा।
feed, F-E-E-D, feed mean کھلانا. And I will feed you, میں تمہیں کھلاؤں گا what? Strawberry. Strawberries مطلب ایک قسم کا پھل ہے. Strawberries and cream. Cream سے مراد ملائی. اوکے, cream mean ملائی. Strawberry تو آپ جانتے ہوں گے, لیکن cream mean ملائی. C-R-E-A-M, cream mean ملائی. So I will feed you, میں تمہیں کھلاؤں گا strawberry and cream مطلب ملائی, and pound کیک. پاؤنڈ کیک مطلب ایک کیک ہوتا ہے جو کہ بہت چھوٹا سا ہوتا ہے, دیٹ از کالڈ پاؤنڈ کیک. یعنی اس کیک, وہ کیک جو کہ بہت چھوٹا سا ہے اس کو پاؤنڈ کیک کہتے ہیں, ایک قسم کا کیک ہے. اینڈ ڈونٹس بھی اسمال سویٹ کیک, یہ بھی ایک قسم کا کیک ہے, لیکن اس دونوں میں فرق یہ ہے کہ ڈونٹس جو ہے ان کے درمیان جو ہے وہ سوراخ ہوتا ہے, اور وہ بھی چھوٹا سا سویٹ کیک ہوتا ہے ڈونٹس. اوکے, DOUGHNUT, ڈونٹس. ایک چھوٹا سا میٹھا کیک. ایک چھوٹا سا میٹھا کیک, اس کو ڈونٹس کہتے ہیں. اوکے, اینڈ مائنس پائز یا منس پائز جو ہے وہ منس پائز جو ہے وہ کیا ہے, وہ سموسے ہوتے ہیں, لیکن وہ سموسے جو کہ خیمے سے بنے ہوئے ہیں, دیٹ از کالڈ مائنس پائز. اوکے, اینڈ آل دی ڈیلیشیس انڈائجسٹیبل, اور تمام ڈیلیشیس مین ذائقہ دار, یعنی ذائقہ دار. ڈیلیشیس DELICIOUS, ڈیلیشیس مین ذائقہ دار. اوکے, یعنی ذائقے والا. اینڈ انڈائجسٹیبل مطلب وہ خوراک جو کہ عام طور پر ہم اسے ہضم نہیں کر سکتے. اوکے, ڈائجسٹیبل اینڈ انڈائجسٹیبل. انڈائجسٹیبل وہ خوراک جو ہضم کرنے میں مشکل ہے, یعنی وہ خوراک جو ہضم کرنے میں مشکل ہے, دیٹ از کالڈ انڈائجسٹیبل تھنگز. یعنی وہ چیزیں ہم آپ پہ کھلاؤں گا جو کہ ذائقہ دار ہوتے ہیں, اور انڈائجسٹیبل یا وہ جو زیادہ تر ہضم ہونے سے کے قابل نہیں ہے. دیٹ اسکول کا لفظ جو کہ اسکول کے لڑکیاں اس سے بہت زیادہ پیار کرتی ہے, یعنی بہت زیادہ پسند کرتی ہے. اینڈ کیئرفل مدرس کنڈیم, اور مطلب مائیں جو ہے وہ اس کو برا بلا کہتی ہے لڑکیوں کو, اور وہ مائیں مطلب اپنی پیرنٹ سے جو ہے وہ کیئرفل یعنی احتیاط سے وہ کہتے ہیں, کیونکہ پھر پیرنٹس اس کو برا بلا کہتے ہیں. کنڈیمڈ مین برا بلا کہنا. کنڈیمڈ مین برا بلا کہنا, برا بلا کہنا. اوکے, تو اب اس کا میننگ کیا ہو گیا. کم ونس اگین ٹو دس سینٹینس. آئی ول فیڈ یو اسٹرابری, میں تمہیں اسٹرابری کھلاؤں گا, اینڈ کریم اور ملائی کھلاؤں گا, اینڈ پونڈ کیک اور پونڈ کیک کھلاؤں گا, اینڈ ڈونٹس اور وہ اسمال کیک جو میں نے آپ کو بتا دیا, اسمال سویٹ کیکس میں آپ کو وہ بھی کھلاؤں گا. اب یہ مطلب آنٹ میگ اس کو کہتی ہے خط میں. اوکے, اینڈ مائن اسپائس اور کوفتوں کے سموسے بھی مطلب میں آپ کو کھلاؤں گا. اینڈ آل دی ڈیلیشیس اور تمام ذائقہ دار خوراک.
انڈائجسٹیبل تھنگ اور تمام وہ چیزیں جو کہ ہضم کرنے میں تھوڑا مشکل ہے. دیٹ اسکول گرل لفظ جو کہ اسکول کی لڑکیاں اسے پسند کرتی ہے لفظ. اینڈ کیئرفل مدرز کنڈیم اور مطلب مائیں اس کو برا بلا اس خوراک کھانے پہ کہتی ہے, اس سے احتیاط سے وہ کھاتی ہے. میری اینڈ لو اینڈ لل آر گرلز آفٹر یور اون ہارٹ. اور اب اس دوسرے سینٹنس میں کیا کہتے ہیں, دوسرے سینٹنس میں کہتے ہیں کہ میری اینڈ لو جو ہے وہ آپ کے مطلب اور لل یہ ایسے لڑکیاں ہیں جو کہ آپ کے دل کے لڑکے مطلب آپ کے فرینڈز ہو سکتے ہیں, جلد آپ اس کا فرینڈ بن سکتے ہیں, ایک دوسرے کے فرینڈز بن سکتے ہیں. آئی نو میں جانتا ہوں, اینڈ یو شیل آل ڈو جسٹ ایز یو لائک. میں جانتا ہوں کہ تم یہ سب کچھ مطلب آپ کو ملے گا جو تم پسند کرتے ہو, مطلب جو کچھ تمہیں چاہیے وہ آپ کو مطلب ملے گا, آپ کر سکتے ہو. اینڈ ول ہیو پکنک, اس میں پکنک مطلب پکنک پارٹیاں بھی ہوں گے, پکنک اور پارٹیز, پکنک بھی پارٹیز ہے. اوکے پارٹی یعنی پروگرام, بنڈارا وغیرہ. اوکے پکنک بھی ایک قسم کی پارٹی ہے. تو اب اس کو پھر کیا کہتی ہے, خط میں کہتی ہے اس کو کہ آئی نو اینڈ ول ہیو پکنک, اس میں پکنک بھی ہوگا, اینڈ پارٹیز پارٹی بھی ہوں گے. اینڈ میری, میری مین مطلب مسخرے وغیرہ, MERRY, MERRY, میری مین مسخرے وغیرہ, خوشحالی خوشی. اوکے تو اس میں مسخرے خوشی سب کچھ ہوگا اس مطلب اگر تم ادھر آ گئی. پارٹی پکنکس وغیرہ یہ سب ہوں گے. ڈوئنگ گیلرز یعنی اس میں بکثرت مسخرے بھی ہوں گے. گیلر مین بکثرت. اوکے GALORE, GALORE, گیلر مین بکثرت. یعنی اس میں بکثرت پارٹیوں میں پکنک میں بکثرت مسخرے بھی زیادہ ہوں گے. اوکے اب یہ لیٹر ادھر ختم ہو گیا کیونکہ میں نے اس کو مطلب کاماز میں نے بند کر دیا ہے, تو یہ لیٹر ادھر ختم ہو گیا. ناؤ اب وہ ایک دوسرے کو کیا بتاتی ہے, ہاؤ ڈیلائٹفل اٹ مسٹ بی ٹو ہیو فرینڈ لائک دیٹ. یہ کتنا دلچسپ ہوگا, کتنا انٹرسٹڈ ہوگا کہ آپ کے ایسے فرینڈز ہو اور ایسے ماحول میں. ڈیلائٹفل مین دلچسپ, ڈیلائٹفل مین دلچسپ. اوکے تو ہاؤ ڈیلائٹفل اٹ مسٹ بی, یہ کتنا مطلب دلچسپ ہوگا ٹو ہیو فرینڈ لائک دیٹ کہ ایسے آپ کے ایسے فرینڈس ہو, لائک یعنی اس طرح کے فرینڈس ہو. ٹو لو یو اینڈ پلان فار یو, جو کہ آپ کے لیے آپ سے پیار محبت کرتے ہیں اور آپ سے مطلب آپ کے لیے پلاننگ یعنی منصوبہ بھی کرتے ہیں. سیڈ گریس, گریس نے بتایا. وسٹفلی یعنی گریس نے شوق سے بتایا. وسٹفلی مین شوق سے, توجہ سے. اوکے WISTFULLY, وسٹفلی مین شوق سے, شوق سے اور دھیان سے, توجہ سے, شوق سے توجہ سے. I'm sure, مجھے یقین ہے, you will have a pleasant occasion, کہ تمہارے چھٹیاں بہت خوشگوار چھٹیاں ہوں گے. اوکے بیٹی, بیٹی مطلب سے مراد برتا ہے. اوکے ایز فار می, اور میرے لیے, آئی ایم ان کلارک مینز بک اسٹور انٹل اسکول ری اوپن. میں کلارک مین کے بک شاپ میں ہوگا, بک اسٹور میں کتابوں کے جو اسٹور ہے اس میں ہوگا. انٹل یہاں تک کہ, انٹل یہاں تک کہ دا اسکول ری اوپن کے اسکول دوبارہ کھل جائے. انٹل یہاں تک کہ دا اسکول ری اوپن کے اسکول کھل جائے. آئی سا,
मिस्टर क्लार्कमैन टुडे, मैंने मिस्टर क्लार्कमैन आज देखा है। एंड ही एग्रीड, और वो राजी हो गया। एग्रीड मीन राजी होना। एंड ही एग्रीड, वो राजी हो गया। टू टेक मी, के मुझे ले जाए। बर्ता लुक्ड सरप्राइज्ड, बर्ता जो थे वो हैरानगी से देख रही थी। सरप्राइज्ड मीन हैरानगी। SURPRISED, सरप्राइज्ड मीन हैरानगी। एग्रीड मीन राजी होना और हैरानगी। ओके। शी हैड नो, मतलब उसको कोई पता नहीं था, वो नहीं जानती थी। व्हाट ग्रेस ओकेशन प्लान्स वर, के ग्रेस के छुट्टियों का क्या मंसूबा है, क्या प्लान है। ओके, अब ये ख़त्म हो गया। एक दफ़ा फिर आप इसको गौर से सुने। व्हाट इज़ योर गुड न्यूज़, आपके अच्छे खबर क्या है, आपका अच्छा खबर क्या है, आपकी अच्छी खबर क्या है। मैं आयास, क्या मैं पूछ सकता हूँ। सेड ग्रेस, ग्रेस ने बताया। यू नो आई हैव एन आंट मार्गरेट, तुम जानते हो कि मेरी एक आंटी है, उसका नाम है मार्गरेट। कॉमनली कॉल्ड आंट में, और आमतौर पर उसे आंट में कहते हैं। आउट ऑफ रिवर्सडेल में रहती है। डोंट यू, तुम्हें उसके बारे में कोई पता नहीं, या तुम उसके बारे में नहीं जानते। देयर नेवर वाज सच अ डियर, उसके सिवा कोई प्यारा नहीं है। स्वीट एंड जाली, हंसमुख और खुशतबीयत कोई आंटी नहीं है। आंटी इन द वर्ल्ड, इस दुनिया में कोई नहीं है। आई हैड अ लेटर फ्रॉम हर टुनाइट, आज रात उससे कोई एक ख़त मुझे मिला है। लिसन, अब उसको गौर से सुने। आई विल रीड यू व्हाट शी सेज, मैं आपके लिए पढ़ाऊँगा कि वो क्या कहती है। सो अब ये लेटर शुरू हो गया। आई वॉन्ट यू टू स्पेंड योर हॉलीडेज विद मी, मैं चाहता हूँ कि तुम अपने छुट्टियाँ मेरे पास गुजारो। माई डियर, मेरे प्यारे, मेरी फेयरवेदर एंड लाइस फिशी एंड लिली डेनिस आर कमिंग टू, यानी वो जो बंदे फेयरवेदर, लाइस और फिशी, लिली डेनिस वो भी आ रहे हैं, टू वो भी आ रहे हैं। ओके, सो देयर इज़ जस्ट अ रूम फॉर वन एंड मोर एंड देट वन मस्ट बी योर सेल्फ, और बस हमारे पास सिर्फ एक ही रूम है और वो भी आपके लिए है। कम टू रिवर्सडेल व्हेन स्कूल क्लोज, रिवर्सडेल को आ जाए जब स्कूल मतलब बंद हो जाए। एंड आई विल फीड यू स्ट्रॉबेरी, मैं तुम्हें स्ट्रॉबेरी खिलाऊँगा। एंड क्रीम, मलाई खिलाऊँगी। एंड पाउंड केक, और केक खिलाऊँगी। एंड डोनट्स खिलाऊँगी। माइन स्पाइस मतलब कोफ्तों के समोसे खिलाऊँगी, यानी सब कुछ खिलाऊँगी। एंड ऑल द डिलीशियस, और तमाम जायकादार खुराक तुम्हें खिलाऊँगी। एंड डाइजेस्टिबल, जो कि ज़्यादातर हज़म होने में मुश्किल है, थिंग्स वो चीज़ें आपको खिलाऊँगी। दैट स्कूल गर्ल्स लव, यानी वो जो कि स्कूल की लड़कियाँ उसे ज़्यादा पसंद करती है। एंड केयरफुल मदर कंडेम्स, और माँ उसको बुरा भला कहती है, इसलिए वो एहतियात से कहते हैं। मेरी एंड लो आर लाइक यूर गर्ल्स आफ्टर यूर ओन हार्ट, यानी मेरी और लो एंड लिल जो है वो ऐसे लड़कियां हैं जो कि आपके दिल की लड़कियां हैं, मतलब आप उसके साथ बहुत आसानी से दोस्ती कर सकती हो। ओके, आई नो, मैं जानता हूँ। यू शल डू जस्ट एज यू लाइक, तुम वही करोगे जो कि तुम पसंद करती हो। ओके, and I will have picnic and parties and Mary is doing a gala, यानी इसमें पिकनिक भी होगा, पार्टी भी होंगे और मस्खरे भी होंगे, यानी बकसरत से मस्खरे वगैरह भी होंगे। ओके, मतलब खुशी का माहौल होगा। हाउ डिलाइटफुल इज, अब ये लेटर इधर ख़त्म हो गया। हाउ डिलाइटफुल इट मस्ट बी हैव फ्रेंड लाइक दैट, कितना दिलचस्प होगा कि आपके मतलब इस माहौल में ऐसे फ्रेंड्स आपको मिले। टू लव यू, के मतलब आपसे मोहब्बत करती है। एंड प्लान फॉर यू, और तुम्हारे लिए मतलब मंसूबा भी करती है। सेड ग्रेस ने बताया। विस्टफुली शौक से ग्रेस ने बताया। आई एम श्योर यू विल हैव अ प्लीजेंट ओकेजन, मुझे यकीन है कि तुम्हारी छुट्टियाँ बहुत खुशगवार छुट्टियाँ होंगे बेटी मतलब बर्ता। ओके, एज फॉर मी, जैसा कि मेरे लिए, आई एम इन द क्लार्कमैन्स बुक स्टोर अंटिल द स्कूल रीओपन, में मतलब उधर क्लार्कमैन्स बुक स्टोर में जब तक रहूँगा जब तक स्कूल वापस ओपन न हो जाए। आई सा मिस्टर क्लार्कमैन टुडे, मैंने मिस्टर क्लार्कमैन आज देखा है। एंड ही एग्रीड, और वो राज़ी हो गया। टू टेक मी, कि वो मुझे ले जाए। बर्ता लुक सरप्राइज्ड, बर्ता जो है उसे मतलब हैरानगी से देख रही थी।
she had known کہ وہ نہیں جانتی what grace occasion plans were کہ grace کا چھٹیوں کا کیا منصوبہ ہے. Okay, now the class time is enough and inshallah the remaining lesson will be explained tomorrow. Thank you.